नमस्ते दोस्तो, तुसें चाय दी चुस्की कन्नै इक डोगरी गप्प लगा सनान। केह् होएआ कि इक मुड़े दा ब्याह् जुड़ी जंदा। कुड़ी आह्ले केह् करदे, मुड़े आह्ले अग्गें शर्त रखदे कि असें कुड़ी दा ब्याह् तां तुं'दे घर देना जेकर तुस कोई बी बजुर्ग जेह्ड़ा जानी च नेईं आह्नो। ते मुड़ें शर्त मन्नी लेई, चली पेई बरात। पर इक बजुर्ग जेह्ड़े हे, उ'नें अड़ी फड़ी लेई कि में बराती ते जाना जाना। ते गल्ल इ'यां होई कि खीर बिच केह् होएआ कि उस बुड्ढे बजुर्ग गी उ'नें लेई गे। बजुर्ग ने उ'नें स्कीम दस्सी कि तुस मिगी इक संदूखै च पाइयै लेई चलो। बजुर्ग होरें संदूखै पाइयै लेई गे ओह्, ते कुड़ी आह्ले फ्ही उं'दे अग्गें शर्त रक्खी ओड़ी कि साढ़े ग्रांऽ च बगदी तोह् ऐ, जेकर तुस इस दरेआ गी जेकर तुस दुद्ध कन्नै भरी ओड़ो ते तां असें कुड़ी तुं'दे कन्नै भेजनी ऐ, नेईं ते तुं'दा मुड़ा कुआरा गै बापस परतोग। ते बराती आह्ले काह्ले पेई गे, की जे सारे लोकी बरेसदे हे, उ'नेंगी चेता आया जे असें इक बजुर्ग बी संदूखै च पाइयै आंदे दे न। जाई बजुर्गै कोल खड़ोते, पुच्छेआ, "बजुर्ग जी, एह्दा केह् हल होग?" ते बजुर्ग होरें उ'नें इक तरकीब दस्सी कि तुस उ'नेंगी आखो, "जाओ, तुस अपने ग्रांऽ च बगदा दरेआ पैह्लें खाल्ली करो ते फिर।" ना उं'दे कोला ओह् दरेआ खाल्ली होएआ ते ना उ'नें ओह् दरेआ भरना पेआ। मुड़े आह्ले अपनी प्याकी लेइयै बापस गेई ते में रोआ राई उठा ते क्हानी जेह्की दरेआ दे पार गेई। एह् ही अज्ज दी क्हानी डोगरी। नमस्ते जी, धन्नवाद तुं'दा।